साले ला, बइठे हन। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू दाऊ, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू दीदी, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। आए भतुरिया आंगन बीच ठाड़े, गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। गिरहा ल तुमन टोरा लेहू ना। जय शंकर, जय शंकर। अउ कांटा गड़े ना कंकर, बइरी दुश्मन ला तंग कर। एंजॉय शंकर। सब कुम्हड़ा कोचई खा के सब एंजॉय करे हो। सब जानत हो गा। राम राम सब जनन को, अउ विप्रन को प्रणाम, अउ इनमें जो हरि भक्त है भैया, सबको सीताराम। जय शंकर, जय शंकर। ये कोन गाँव हे गा? पसाव? भात रांधत हो, कार मजाक करत हो कथों मैं। कोन गाँव हे वो मौसी? पसौद, हाँ, हाँ। अच्छा हे दाई, बढ़िया हे वो। प्यासे को पानी अउ भूखे को खाना अउ भटके को रास्ता बताना, ये सब मानव के धरम हे वो। ये ला झन भुलहू दाई। चलत हों जजमान घर डहन, अउ वहू तहन गोठियाहूँ। हाँ। जय शंकर, जय शंकर। जय हो दाऊ दयाल गौटिया के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरे भरती करे। अउ जेकर तबियत खराब होय ते लेके अस्पताल में भर्ती करे। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। कहाँ गा मंडल? ये मंडल। या, भतरी महाराज। हाँ, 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 हाँ। पाँव परत हों। हाँ, ले खसुर हा गौटिया, खसुर हा गा। यहाँ का आशीर्वाद हे महाराज, अलकरहा सन ले आशीर्वाद देथस। मात्रा फरक खा गे का दाऊ? हाँ दादा। खो के सू में चल दिस का। ओहो, मत कर महाराज, जिंदगी ओसने सुसु होत रही फेर। ले गौटिया खुशी रहा गा। हाँ, हाँ। तेजिया तो लइका जिए। हाँ, हाँ। अउ बड़े बाढ़ के पौवा पिए। या। फेर अलकरहा सन आशीर्वाद। ये कहाँ रे पौवा पानी दे में? नहीं चले। नहीं चले दादा, हमर मन घरे सन नहीं चले। चलत होही त ओकर झन चलाहू, सोले के। ओह, काला सोले के ला? हाँ, हाँ। काबर? काबर कि गब्बर भड़क जाही। ओहो। अउ नाच बसंती कही तहन कहाँ नाचबे? हाँ। कहे त इसने टाइट हे। नहीं चले महाराज, नहीं चले, नहीं चले, हमर घर कहीं नहीं चले। सादा नर्मदा। सादा नर्मदा। अच्छा हे दाऊ, बढ़िया हे गा, ये सब ला संभाल के रखना चाहिए। हाँ, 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 हाँ। हाँ। ता के दे तीन ले आत हो, अब्बड़ दिन में दिखे हो। हाँ, हाँ। हाँ। मोर डेरा लगे हे। डेरा चला, हाँ। ये सीओ साहब घर रखे हो झलमला में। अच्छा, झलमला मा? हाँ, हाँ। अब का करबे महाराज, तुंहरे जइसे महाराज मन आथे। हाँ, हाँ। साल सुम्मत एदे हाथ नारी रेखा मन ला सब देखथे। नहीं, हाथ नाड़ी भस ला देखथों, रेखा ल भस ला नी देखों। काबर महाराज? काबर मोला श्री देवी के सुरता आ जाथे, त आँखी म चिपरा आ जाथे। ओहो, हाथ ला देखथो? हाँ। हाँ, हाँ, चल ले, ठीक हे। हाँ। त ले, हाथे ल देखो भाई। ले दिखला। हाँ, ले ले। हाँ। त मोर बिहाव होथे, मोर सोपे बरोबर अइसे, अइसे कर दे हे। त हाथ ला देखोगे त हाथ ला देखाथों, ये दे। अइसे दिखला न जी। ए दे, ले, ले। तहूँ बड़ विचित्र आदमी हरस जी, शौचालय वाले हाथ ला मोरे जग दिखलाबे जी। ओहो। वो राइट हैंड को दिखलाओ ना। हैं? राइट हैंड को। अंग्रेजी घलो बोलथो का? Man is the cultural of many mind facial. I hate you. का होइस एकर मतलब? जेवनी हाथ ला दे केहे हंव। अच्छा, ये ले दादा, ये ले ले। ले, ले, ले। ये पार आ जाते गौंटिया एक के ना। अइसने करे करे अभी ठंडा में अइसने अकड़ दूँ। ले, ले। अभी सब दिन बचे हे। ले, ये दिए। का नाम हे गा तोर गा? मोर? हाँ। समारू। मसारू? समारू महाराज। त तहू मन महाराज हो का? अरे, समारू बस, समारू। ओनली मतलब एके झन समारू। एके झन समारू। अइसे बोलना जी, हम डर लाग रहे हैं, कहा महाराज आदमी महाराज घर से पड़ गए। हाथ ला दिखा। एके झन समारू ले। हाँ। कुंभ राशि हे, पड़त हे तोर। अब राशि वाशि ल तुही मन जानो महाराज ओला। काहे गौंटिया, भाग लिखे करम के बात, सब कुछ अच्छा हे गौंटिया। तकदीर लंबा हे, जगह मिल जाही, बज्र मिल जाही, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समाई जोग हे गौंटिया। अउ तोर भाग में राजयोग लिखा हे दाऊ, ते धोखा से प्रधानमंत्री बन सकत हे। प्रधानमंत्री बनहूं, वो भी धोखा से। अरे नी दादा, नी बनना हे मोर बाप। इहां तो मैं घर के व्यवस्था ल नी संभाल सकत हों, ते कहां देश के मुखिया बनात हस? नहीं, नी होवय। काहे गौंटिया, तेंदू के लउठी परसा के पान, भटरी के बात ला साचे जान गौंटिया। हाँ, हाँ। हमन झूठ लबारी नी बोलन दाऊ। हाँ, हाँ। हाँ। लिखा होही महाराज, हाँ, हाँ। कहूँ जनम के होही वो। हाँ, हाथ ला दिखला। हाँ। फिर का हे गौंटिया, ये दे तरिया हे, डबरी हे, कुआं हे, बउली हे, गऊ के गौठान हे, देव के स्थान हे गौंटिया। भूल के उगते दिशा में पेशाब झन करबे दाऊ। ए लड़का रहा तो, अरे, ये सब, एकर बर कोन दिशा उशा देखत रही महाराज, यार, करहा कसे तो हुआ। ए दे का हे गौंटिया, उगते दिशा से गा। हाँ। भगवान सूर्य नारायण उदित होथे दाऊ। हाँ। अउ एला सब अशुभ माने जाथे, जेकर सुबह खराब तेकर शाम खराब, हाँ। अउ जेकर शाम खराब तेकर पूरा काम खराब। ओहो, भारी दुर्गति कथों त दाऊ। ये दे इंचे ये दे टंकी ढाले अउ ददा। आनी बानी रंग रंग के रात रानी 24 प्रकार 70 डिजाइन के 72 अइसे कुछ रहे रिहिस दाऊ। हाँ। मोर गोड़ में लेटत हे रिहिस। तभे कहा तो अतेक जले कार करहा महकत हे, महकत हे कहिके। नहाय वहाय हो नी? कइसे नी नहाबे गौंटिया? हाँ। ये नहो के तरिया डहन गेंव गा। हाँ। ओहो, जइसे नहाने वाला रहेंव, एक झन लइका समाचार में सुना दिस। हाँ। हाँ, गणपति बप्पा मोरया, अउ तरिया म निकले ढोरिया, अइसे कहा। अउ तहन ठंडा म पांच झन मर गे किहिस, फेर लकर धकर कपड़ा ल पहिनेंव, काबर जिनगी रही त गर्मी म पांच छे घांव नहा लेबोन कहिके। गोड़ हाथ ल धो नी। गोड़ हाथ ल बढ़िया धोहों दाऊ। हाँ, ले चल ले, ठीक हे महाराज, हाँ। ले, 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 हाँ। ये दे हमरेच गांव गौंटिया, हाँ। सरकार घरों घर शौचालय निर्माण कराए हे। हाँ, आजकल तो घरों घर बना डाले हे। हे नहीं भाई, हाँ। ये दे हमरे गांव में एक घर पड़ोसी हे गा, हाँ। वो शौचालय में सेना लकड़ी धर दे हे। ओहो। कोई शौचालय सेना लकड़ी धरे के? नोहे महाराज। हमर शौचालय हे ये दे रोडे तीर में, चाहे त हम भूलकन मुन के पान ठेला खोल सकत हन। फेर काबर नी खोलन, काबर कि ओला हमला भरना हे। उपयोग करना हे। उपयोग करना हे। हाँ, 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 हाँ। हाथ ला दिखा। ए दे। फेर का हे गौंटिया, तोर भाग में गा बहुत धन जोगाने लिखा हे गौंटिया। भारी कमाथों महाराज। भारी कमाथस, फेर हाँ। कतको कमाथस धमाथस, तोर तीर पैसा माड़ के नी रहे दाऊ। एक हाथ से कमाथस, दूसर हाथ से बोहा देथस। ये सही बात हे। हे नहीं भाई? हाँ, हाँ, हाँ। फेर तोला लोहा चरण से हानि हे दाऊ। कइसे महाराज? ये दे का हे, तोला लोहा के साइकिल में नहीं चघना हे, हाँ। फरफट्टी में नहीं चघना हे, अच्छा। रेलगाड़ी में नहीं चघना हे, हाँ। बस में झन चघबे, हाँ। अउ घर में लोहा के पलंग होही तहू में झन चघबे। ओहो। अउ सीलिंग पंखा तको हे। बीचे बीच हाल में लगे हे। बीचे बीच लगे हे। हाँ, हाँ। ओकर हवा ला झन लेबे दाऊ। कइसे महाराज? काबर तोर सांसे बंद हो जाही, पट ले मर जाबे। ओहो। काबर लोहा के हरे पंखा। हाँ, हाँ। हाँ। त महाराज, हाँ। मैं हा गौंटिया आदमी, किसान आदमी, ये तीन जाना हे, खेत जाना हे, मंडी जाना हे, बजार जाना हे। हाँ। त सबो आए जाए चीज म तो लोहच खेत आ, कइसे आहूँ जाहूँ मैं हा? ये दे गौटिया, ये दे हमर पुरातन के सब देवी दुर्गा मैया मन ला देख ले दाऊ। कइसे? दुर्गा मैया बघवा म चघे हे। हाँ। शंकर भगवान नंदी बइला म चघे हे। चघे हे। गणेश भगवान ह मुसवा म चघे हे। हाँ, हाँ। अउ मुसवा भगवान ह चूथे मुथे गणेश भगवान ला बइठारे हे। हाँ। हाँ। त ये मन तो सब बढ़िया हे, हाँ। लेकिन मैं का में चढ़हूँ? तहूँ एक आध ठा कुकुर माकर में चढ़ जा। ये कुकुर माकर कोई चढ़े का रे महाराज? अब देख ले रे भाई, तोला जे में चघे के विचार। हमला नइ चढ़ना हे दादा, अइसन कुकुर माकर में। हाँ। किसान आदमी अन, गाड़ी नइ हे, रेंगत रेंगत चल देबो ले। पैदल भी जा सकथस दाऊ, कोई नइ रोक सके दाऊ। तो एके ताय महाराज हो। एके हरे का? हाँ, हाँ। एके हरे, एके हरे। हाथ ला दिखला। ए दे। फिर का हे गौटिया, तोर राशि रेखा में भारी कट्टर दुश्मनी दिखत हे दाऊ। अरे? कई आदमी तोर प्रति सोचथे गौटिया। हाँ। मार देबो, उंडा देबो, घुसरा देबो, सुता देबो, निहुरा देबो, बइठा देबो। ओहो। अइसे घलो सोचथे दाऊ। वाह, तो दुश्मनी। भारी कट्टर दुश्मनी गौटिया, फिर तैं चिंता झन कर दाऊ। हाँ। जगो राखे साइयां मार सके न कोय, अउ बाल न बांका कर सके जो जग बैरी होय दाऊ। आशीर्वाद, अइसने आशीर्वाद देते रहा मोला। हाँ, हाँ, ले खुश रहा, आनंद रहा दाऊ मोर, हम आशीर्वाद हमेशा साथ रही मन। हाँ, हाँ, आशीर्वाद रहना चाहिए महाराज, कहीं मत हो। हाथ ले दिखला। हाँ। फिर का हे गौटिया, सच बात बोलहूँ गौटिया। हाँ। सच ला दोगला कथे, दोगला ल इंसान, कुकुर ला वफादार कथे, पथरा ल भगवान गौटिया। बताए बर बताहूँ, फिर रुपया लगही 50-50 के पाँच ठा। फेर असमंजस वाले बात कर देस ना, जो भी बात होही मोर ऊपर या मोर घर ऊपर, सब चीज ला बता, मैं पैसा कौड़ी नइ डर रहा हूँ। हाय नहीं बता, भाई। बता महाराज। काय तुम्हर घर गौटनी नइ दिखत हे? गौटनी ना? हाँ। वो बहिरी दिन गे हे। चिची। तरिया गे हे महाराज कपड़ा धोए बर। तरिया घर में नहीं है। नहीं है घर में, घर में। काम बन गे। काय हे गौटिया, तुम्हर घर के जो गौटनीन हे ना, हाँ, हाँ, हाँ। वो हा पाछू जनम के कुतरी हरे दाऊ। वाह। या। ते कहाँ चले मा? इतना, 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 तीर में। अरे, छिपकली उड़ाथे ते कनक डर लग जाथे। एकदम ते मोर मन के बात ला बता देस महाराज। तभे त मैं कहांव वो पाछू जनम के कुतरी। हाँ, हाँ। तभे त मोर घर में कइसे लोग लइका नइ आय, रात दिन किटिर कटार, किटिर कटार होवत रहिथन। एकदम मन के बात ला बता देते हैं। सही बात हे का? सही बात हे महाराज। अच्छा, डरत नइ रहेंव, वइसे तें ह मत घबराबे। मैं काबर घबराहूं त? हाँ, हाँ। अउ का हे गौटिया? हाँ, हाँ। ओहा गरम गरम भी पोरसत होही दाऊ। एकदम गरमे गरम, जइसने कहिबे तइसने महाराज, का बता जाऊं। हाँ, हाँ। फेर का हे गौटिया, येला झन रख। हाँ। अउ सानही तोर पीठ ला चांट के देखही। हाँ। तहन ते समझ जबे पाछू जनम के कुतरी हे कहिके। बड़ा एकदम भीतरी के बात ला बतास महाराज, तभे त मैं का बताऊं अब मैं, है ना। हाँ, हाँ, हाँ। ते झन बता, हाँ। अगले पंद्रही बर आहूं, एकर रेवांगनी रेंगा दूहूं, सुनता चुमचुम ले मार जाही दाऊ। पंद्रही अब्बड़ दिन हो जाही महाराज, जतना जल्दी हो सके। हाँ, हाँ, जतना हफ्ता, कोशिश करत हूँ। जतना, एक काम करे, पैसा ल धर। दान दक्षिणा दे दे। हाँ, एडवांस ला धर ले रहा, मोर घर के काम ला बनाबे। हाँ, एमे दे। हाँ, ले। हाँ, हाँ। हाँ, बढ़िया हे का लेथा दाऊ? ले, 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 ले दादा। हाँ, हाँ। ले। ले, खुश रहा, आनंद रहा दाऊ। 3 दिन बाद आ जाहूँ। 3 दिन में? हाँ। बिल्कुल महाराज, मोर घर के सुनता ल बना देते हैं। सुनता बनही दाऊ। हाँ, हाँ। हाँ। ले, ठीक। हाँ, ले चलत हूँ मन। हाँ, महाराज, हाँ। आधा तो मड़ई मेला के मारे एतना भीड़ तरिया ह, का बताबे। अउ हमर घर के गौंटिया ल शरम नी लगे, मार नाने चुक चड्डी पहिरथे। दूसरा। टूरा ले लूहूँ हो। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। जय हो दाई गौतनीन के अंगना मा भगवान भोलेनाथ सदा भंडार भरे, सदा रक्षा करे। कहाँ वो मंडली? नइ आस का दाई? आई पाँव परत हँव महाराज। हाँ, हाँ, हाँ। ले खुशी रहा गौतनीन, खुशी रहा वो। मांग भर सिंदूर, बाँह भर चूड़ी तोर सदा उतरा चघत रहाय वो। ये कइसन आशीर्वाद ला देथो महाराज? ये काहे तुमन सब माईलोगन में शॉर्टकट नी निपटत हव वो? काला कथो? ये चूड़ी चाकी सब डब्बा वाले वो। अच्छा, एला कथो चाहे महाराज। उड़स ले अउ जब चाहे सुलहार दे। आजकल मैचिंग के जमाना हे महाराज, जइसन लुगरा तइसन चूड़ी पहिने ल पड़थे। हाँ, अभी देवारी बर अउ ये दे मातर बर सब अइसने चलत रहिस होही। अई तो दीपावली में नया लुगरा त नया चूड़ी। हाँ, सब मैचिंग हाँ। पहिने ल पड़थे महाराज। ये सब अच्छा बात नो हे, वो पति बर सोलह श्रृंगार करे जाथे, ये सब संभाल के रखना चाहिए ना। ठीक हे महाराज, अब नइ करन अइसन। भारी चटेलथस, फेर मोला बइठ महाराज कहिके घलो नइ कहस वो। ले न बइठ ना महाराज, बइठ, बइठ। ए, निहरा रे बाबू, एला रे। ए दाई वो, ए दाई वो, ए दाई। अरे, हट, छोड़ मोला। ए दादा, वो कनिहा ल टोट डारही, ए लइका ह कथों मैं ह। ओ का करत महाराज, गिरत हो? आधा तुमन टाइल्स ल तको एकदम फिसलन फिसलन वाले लगा देथो ना, महंगा वाले ला। ए कोन ए वो? ए तोर देवर ए का वो? हाँ, मोर देवर ए महाराज। हाँ, हाँ। अच्छा, लाम लहाकत हे, देश के सेवा करही, फौजी बनही। मैं त कथों महाराज बन जा फौजी कहिके, नी बनों फौजी कथे। नहीं बनों कथे वो? नी बनों कथे। फेर एला डेढ़ गोड़ के बाई मिलही। हमर अतका सुंदर देवर बर हम काबर डेढ़ गोड़ के बाई लाबो महाराज, हम दू गोड़ के बाई लाबो। दुनिया दुएच गोड़ के लाथे, महूँ जानत हों, लेकिन जेकर किस्मत 16 आना रथे ना, वो मोट टाइप के मिलथे, त ओकर किस्मत 16 आना हे। नहीं रहन दे महाराज, हम दू गोड़ के लाबो। बिहाव हो गे हे वो? अभी नी होय हे महाराज। नी होय हे? नी होय हे। लव मैरिज झन करही। कोन हमर में लव वव नहीं चले महाराज, हमन पूरा सात भांवर किंजार के लाथन, सात भांवर। त दुनिया शादी करथे मोर महतारी, त सातेच भांवर किंजराथे, कोन ह 13-14 घांव किंजरात होही? तुमन किंजरे रहे हो का महाराज? कइसे अलकरहा जाने कस गोठिया परे वो? नहीं, लगत ना, बात से लगत हे। वाह, अइसने छोकरी से रोग ही नहीं तो। ये दे हमन भटरई सन। अब वो दे अग्नि कुंड में गोल भंवर किंजरते छन, वो हब्बड़ जान हो गे, आगी घलो कइसे बुझाय ल धरत हे अइसे कि को। हमर घर भटरई न पीछू डहन कनिहा ल कोच के जइसे पुगले हो गे। रिवर्स मारे सके, फेर रिवर्स मारे त ये सात भांवर में आगी तको बन भपकी। अउ ये दे हमर सुनता ह घलो चुम चुम ले माढ़े हे वो। बने करे महाराज। अइसे ताय वो ये दे सब जजमान घर डहन सब गांव गांव अब किंजरत हों वो। सब बलाथे तिहां। हाँ। तुहरो गांव में बलाय रिहिस सरपंच महोदय हा। तबे तुहर घर डहन ले आत रहों, तुहर घर ह एकदम अशांत असन लगिस वो। मैं कथों हाथ नारी ल देख लेथों, का हे, का नहीं हे, सी का हूँ वो। बने करे महाराज, आ गे ते। हाय नीर भाई, का नाम हे तोर वइसे? रमहोतिन। केते तीन? रमहोतिन केहेंव महाराज। अच्छा, मरहोतिन। भैरा हो का महाराज? का कहे दाई? भैरा हो का, नी सुनात हे का, अइसे कहत हंव। त नाम का के? रमहोतिन केहेंव, रमहोतिन महाराज। रमहोतिन, अरे वो तरिया म नहाय परे हंव, वो कान में पानी घुस गे, वो गुड़गुड़ गुड़गुड़ वही बाजत हे, मोर रिपीट सुना देथे। त गुड़गुड़ गुड़गुड़ बाजत हे, त बने सरसों तेल ला गरम कर लेतेव, ओमे दू चार ठक लहसुन ला डाल लेतेव, कड़का लेतेव, वइसे कान में डाल लेतेव। वो बहुत दूर के बात हे महतारी, वो सुरजा वो बोरा सिले वाले लाल के होत ले गरम करेंव, एक कान डहन ले डारेंव, यहाँ दे डहन गिर गे। तेकरे सेती नी सुनात हे महाराज। स्पीकरे फट गिस होही का वो? ओ, फट गिस स्पीकर महाराज। ओकरे करन हरे वो, वो रहा यार, सुबेरे होन धर वो फेविक्विक ला पूरा कान में डालहूं, वो तब चिपकही। हाँ, उसने कर लू महाराज, हाँ, बने रही। हाथ ले दिखलाओ। रमोतिन कहेस का? हाँ महाराज। तुला राशि पड़त हे तोर। अब तुही मन जानहू महाराज का राशि पड़ही तेला। तोर राशि रेखा बहुत बड़े भागमाली वाले हरस, वो भगवान श्री रामचंद्र के राशि पड़त हे तोर। इही ल कथे गौतनी, तुला तुला के बैर भइस, कुंभा से लेगिस चोर। अउ कर्क राशि अइसे मिलिस के मेघ ला डारिस टोर वो। ये दे का हे, राम के तुला राशि अउ रावण के तुला राशि, अउ ये दोनों भारी कट्टर दुश्मनी वो। जानत हस? ओला जानत हन महाराज। अउ कुंभ राशि वाले माता सीता जगत जननी वो, तेला वो चोट्टा रावण ह चोरा के ले गे रिहिसे। ओला जानत हन महाराज। अउ कर्क राशि वाले हनुमान जी हा, जेन हा वो बपरा बिचारा हा सीता मैया के दे पता लगाइस, अउ वो दे रावण के बड़े जान सोना के लंका में आग लगा दिस गौतनी। हाँ महाराज। अउ रावण के देख ले, ओकर महल में वो 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, जेकर घर में आज दिया नहीं हे न बाते गौतनी। हाँ महाराज। ये सब का काम के? काम के, हाँ। हाथ ले दिखला। का हे गौतनी, भाग के लिखे करम के बात, सब कुछ अच्छा हे गौतनी, तकदीर लंबा हे, जगह में जाए हे, बज्र बिजाए हे, खाबे कमाबे, मजा करबे, उछलबे खेलबे, समय योग हे। अउ आदत के लाचारी, खतरा बीमारी, तोला प्रेम रोग हे वो। अब ये कइसन बीमारी होही महाराज? ये का हे, ये बीमारी के पार ला ते नी पाहस न तुहर घर गौटिया ह नी पाहे। एकर पार ला सब ये तीर के मन पा डरे हे वो। पा गे होही महाराज। ये बीमारी ह तोला मइके ले ससुराल आए के पहिली लग गिस दाई। लग गिस होही महाराज, काला जानबो। फेर तैं चिंता झन कर, मोर तंत्र मंत्र से सब ठीक कर दूहूं वो। हाँ, ठीक कर दूहू महाराज। जेकर हाथ ला धरथों तेकर गिरहा ल बनेच करथों, ला दिखला। का हे गौतनी, जेकर मस्तक में मनी जिनगी भर रही धनी, नइ करे कहूं के बनी, तैं लहर लहर मुंदिया धरमी चोला हरस वो। तोर घर में जे मांगथे तेला दे देथस। हम महाराज, हाँ? हमर मुहाटी म कोई भी आए भाई, हम दान दक्षिणा दे म कमी नहीं करन। ये दान दक्षिणा देना अच्छा बात हे गौतनी। तुलसी पंछी के पिए घटे सरिता नीर, दान दिए धन न घटे, कहे गए दास कबीर वो। तोर घर के दू मुठा चाउर ल दे देबे, तोर धन नी सिरा जाए। नी सिराए महाराज। यकीन नहीं हे ते अभी ते मोर झोली ल भर दे एक ठक कोठी के ला। अभी रे अभी आवही नहीं ते हार्वेस्टर में लुहू, उसहू मत, उड़हू मत, वो डबल हो जाही कोठी में भरहू तान। हाँ महाराज, अभी बड़ धान बोए ना मन। हाय नहीं भाई, हाँ। हाथ ले दिखला। फेर का हे गौतनी, तोर भाग में वो दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन टुरा, दू झन लड़का लिखाय हे वो। अब ये का होइस महाराज? दू झन बाबू, दू झन गुड्डू, दू झन लड़का, ये सब्बो ला घोरहूं ना त एकेच हरे। एकेच हरे का वो? ता? अभी के झन हे? अभी एको झन नहीं हे महाराज, का दुख ला बता। अरे। रात दिन गौटिया लड़त हे, लइका नहीं होस, लइका नहीं होस, अरे ऐसे। दाद रखी, मत रो वो गौतनी, मत रो वो। तोर अंतस के पीरा ला जानत हंव दाई। राम राम सब जपे, दशरथ जपे न कोय। अउ कहूं एक बार दशरथ जपे त झप से लइका होय। होबे वो गौतनीन, होबे वो। हाँ। हंस ले, गोठिया ले, ले ले, दे ले, केहू केहू केवट कांदा, लइका होबे, नइ अस बांदा वो। हाँ। तोर भाग में दू झन बाबू लिखाय हे, परमेश्वर दयाल नाव धरबे दाई। हाँ महाराज, उसने धर। आइनते तइनते झन धरबे। कइसे अंते तंते महाराज? इंटू, पिंटू, चिंटू, अइसे टाइप के नहीं। नहीं रखन महाराज। है नहीं भाई, हाथ ला दिखला। फेर तोर राशि रेखा में काला धन लिखाय हे वो। अबे काला धन काय महाराज? काहे तुहर घर के जो गोटिया हे ना, वो लोन निकाल के सूरा फार्म खोलइया हे दाई। घर के बूता ल तो कर नहीं सकत हे, त ओकर गोबर कचरा ल कोन करही महाराज? ओकर गोबर कचरा ल तेहा करबे। आज बासी हे, मार लुहू गोवर्धन पूजा, अउ वइसे ओकर गोबर ल बीन लुहू, एक जगह थप्पी गांज लुहू, अउ गौटिया उते अइसे चारों मुड़ा खूंद दुहू, माथा म चटकहू, एंजॉय शंकर बोलहू। रहन दे महाराज, ए गऊ माता रखेन तेकर सेवा करत हन, उही म हम खुश हन। त गऊ माता रखे हो त सब ये बूता ल सब काबर करत हो कथों मैं ह? ओ नी करन महाराज, हमर गौटिया। ये मन सब अच्छा बात नो हे दाई, हाय नहीं भाई, हाथ ल दिखला। फेर सच बात बोलहूं गौटनी, सच बात आदमी मिर्चा लगथे, करू करेला बरोबर लगथे गौटनी। बताए बर बताहूं, फेर रुपया लगही दाई। देबो महाराज। डंके के चोट में बोलथस का वो? हाँ, डंके के चोट में कहत हन देबो। हाँ, वो डंके के चोट में कहत हन वो, हम तो ले दे बर कोई कमी नहीं करन। हरन बरन को तो डरन, तभे देबे तभे डरन। देबो महाराज। हाय नहीं भाई, फेर तुहर घर गौटिया ह कहाँ हे? वो नहीं हे महाराज। निपट गे का वो? ओहो, घर में नइ हे कहाथों महाराज। त अइसने बता न मोर महतारी, घर में नइ हे, वो गली डहन गे हे। त ये सोला सिंगार करके बइठे हों त नइ दिखत हे महाराज? ये ओकरे सोला सिंगार हे का वो? त काकर बर रही महाराज? मोला मालूम नइ रहिस महतारी। अब ते ह सट ले कहाँ हे अइसे कथों, नइ हे अइसे कथे, नइ हे तेला नइ हे कथे। घर में नइ हे कहत रहेंव महाराज। हाँ, चलो मोरो काम बन गे। हाथ ला दिखला थोड़ा से। का हे गौंटनिन, तुंहर घर के जो गौंटिया हे ना, वो पाछू जनम के वो गदहा हरे दाई। अब देखो महाराज। देखत हों। जब ले आहो, आहो। तब ले आपके मान सम्मान में मैं कोई कमी नइ करे हूँ। थोड़ा भी नइ करे हस दाई। त मोर गौंटिया के बारे में ठीक नइ बनी भाई। ये दादा, मैं उही ल केहेंव ना, छाती में पथरा लदक के रखे रहा, काबर मैं बोलहूँ ते कड़वा जवाब। अरे दाई, काय तुंहर घर के जो गौंटिया हे ना, वो खाए बोजे बर हदरे हदर करत होही वो। ये सही बात हे महाराज। सही बात हे ना दाई। काहे वो पाछू जनम में वो सेठ माड़ वाली घर बंधाय रहय, अउ नून के बोरा ला पीठ में लाद के ये दुकान ले वो दुकान लेगय लानय, अउ सान ही पीठ ला चाट के देखबे, नून सुरहा जाही तहान वो। आन दे महाराज, तभी कहूँ लही नी, त रमौतीन भूख लगत हे, चूरे पके होही त दे ना, दे ना अइसे करत रथे। एकदम ओकर खाए बोजे बर हदरे हदर वो। हाव, हाव, आन दे ओकर परछो। हाँ, अउ एला तेहा झन रख दाई, दू गाड़ी कोयला अउ दू गांठ हरदी ला सुनता चुमचुम ले मार जाही वो। त मैं कथों महाराज, हाँ। ये दू गाड़ी कोयला ल करहू त करहू का? वो दू गाड़ी लहू मोला सुता दहू, माचिस मार दहू। दू गाड़ी नइ जानस वो, नान नान छोटे छोटे पोट्टे पोट्टे स्मॉल कैपिटल ये दत के बड़ बड़ नान नान। अच्छा, दू ठन कथो महाराज? दू ठन। लात हूँ, लात हूँ। हाँ, हाँ। जल्दी लाबे वो, फेर गौंटिया के आए के बेरा होगे तइसे लागत हे। हाँ, हाँ। ए ले महाराज। हाँ। अगरबत्ती कइसे वजन असन जनिस तुंहर वो? ये खरे ने, अयोध्या खरे। अयोध्या गे रहे हो का वो? हाँ, गे रहेन महाराज। त उहाँ 105 फीट के जलत रहिस, तेला भसकायत नइ हो। नइ भसकायन महाराज, पइसा म लेके लाए हन। पइसा म लाने हो ना? त? हाँ, हाँ। अगरबत्ती जलावंव का वो आके तुंहर घर म। हाँसत नहीं बोलस वो। कइसे करथस, मार डरबे, मोरे डहन अइसे झवा दे रहेस वो। काला मार डर, मोला ले डर रहे हो अभी सब, बोल, ए दादा, मैं जब के आंव तुंहर घर में दाई, तभे अलहन होत हे। अभी पूरा भभक गे रहेंव। एदे मन धम तो माटी तेल अउ डीजल ल सीधी त भंग ले बुझाहूं। ते कहाँ भभक गे रेस महाराज, इहाँ मैं भभक गे हंव पूरा, मोर नया लूरा काम हो गिस अभी ये देख। ये साल के देवारी में सब शासन मन डहान ले सब वो फ्री हो गे, सब लेमिनेशन गारंटी वाले मिलथे। एला अभी हम दीपावली में हमारा दाऊ ह हमला गिफ्ट करे हे। ये कंपनी वाले मन खरवन ला नइ चिपकाए का बने वो? खरवन ला बने चिपकाए महाराज, आप ला रोके ल नइ आथे। एकेच कनक बाँच गे गाई, नहीं तो पूरा लींबू चाट ले हो गिस वो। दे महाराज। ले तिही रोक वो। एला बने रख रे। ए दाई, ए दाई, आराम से हल्लू हल्लू जलाना वो। काबर डर्राथो कथो महाराज? बर गे वो बर गे, अगरबत्ती बर गे वो। हाँ, दिया संग में। पंखा ल बंद नइ कर देते वो, बुझा जात हे रे। ए दाई, मोला डर लगथे बाबा, दादा। हाँ। नहीं भभकंव महाराज। हाँ। ए वो ललिता तोर बारी म पपीता। पियर पियर जलथे का वो अगरबत्ती वो? हाँ, महंगा वाला हे ना महाराज, तेकर सेती हरे। हाँ। ये कइसे नइ जरत महाराज जल्दी? भारी सेंट करत हे। अगरबत्ती नो हरे, ये गांव में बहुत अच्छा मिट्टी मिलथे, वो खुंदा हे ना, ये दे, तिही हरे। हाँ, हो सकत हे महाराज। हाँ। टट्टी की मत कबे, मिट्टी कहात का। ओसने के का वो? वइसन नहीं हे महाराज। हाँ। हाँ, चल। ये अगरबत्ती ल तैं हर धर, उदबत्ती ल मैं हर धरत हंव। काबर तोर सन उद नी जले, जलत होही संभालव। ले न महाराज ले। हाय नहीं भाई। चल पूजा पाठ बन करत हंव, वो आँखी ल मूंद लेबे महतारी। कदे आँखी ल मूंदों महाराज? वही देख ले, पूजा पाठ में बइठे हस तो दोनों आँखी ल मूंदबे, अउ एक आँखी ल मूंदबे त महाराज ला आँखी मारा तिकनी कुदेल डारही ये मन। हाँ महाराज। हाँ। बोलो शंकर भगवान की, बोलो गणेश भगवान की, बोलो ठाकुर देव महाराज की। जा रे सोमवार, मंगलवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, रविवार, सोमवार, अउ रमोतिन के जम्मो शनि गिरह ला इही डहन ला, अरे थूती मोती उही डहन टार। जा रे चैत बैसाख रे सरसर सावन भादो कुआर कार्तिक अगहन पूस माघ फागुन, अउ गौटिया जही ओ डहन तीरथ यात्रा, ये डहन गौटनिन करही साय साय दान पुन। जा रे जनवरी फरवरी मार्च अप्रैल। जा रे सब मार्च, अप्रैल, बैसाख, जनवरी, फरवरी, मार्च, ए दाई, ए दाई वो, ए दाई, यहाँ का हो गे रे राय ठाकुर देव महाराज? पूजा पाठ संपन्न नी होए, कोन ह शंख बजाथव रे? जा, ये तो काय वो गौटनिन? काला कथो महाराज? नहीं, रहिते उड़ा गे। काला कथो, कथो महाराज? तोला थोरकोन भी होश नहीं हे वो। ते बड़े घर के बेटी हरस, पूजा पाठ में कैसे बैठना उठना हे, तेला थोरकोन भी होश नहीं हे वो। अई तो बने बैठे न महाराज। काला बने बैठे हे, ते ऐसे बैठे हे, जानो मानो लोटा ल परिया म धर के बैठे। हे ठाकुर देव महाराज, तभे मैं कहत पूजा पाठ संपन्न नहीं होए, कोन ह शंख बजाथे देता। बहुत बड़े अलहन हो गे, वो इही ल कथे दाई। गजब पाद गजराज कहाए, अउ हलुक पाद हलकैया, अउ टोए टोए पाद सुहावन लागे, त प्राण लेत फुसकैया। पादे सो परमात्मा, अउ सूंघे ये महात्मा। थूके सो कोढ़िन होय यही अन्न की वासना। हे ठाकुर देव महाराज, ये गौटनी ल सद्बुद्धि प्रदान कर भगवान। ऐसे पद्मासन में बैठते त ऐसे कोई दुर्घटना नहीं होतिस मोर महतारी। ते नहीं बताते महाराज, ये ले। ये दे, अब सब ठीक हे। सबो मंत्र ल उल्टाए लगही वो। ले न उल्टा दो महाराज। तब मैं ही छट उल्टा सकथों, तभे कहत ये टुल्लू बाबा कैसे पट ले उनन गे का। ले महाराज, उल्टा दे। हाँ। चल अब अच्छा तन मन धन से भगवान से अर्जी बिनती कर वो। हाँ महाराज, है नहीं हाँ। भाई? तब ये दे भगवान हे तब वो साय साय सब वरदान दिही वो। बोलो सत्यनारायण भगवान की, जय। बोलो लक्ष्मी माता की। जय। हरि ओम गंगा जल नर्मदा गोमती गोदावरी। हरि ओम केशवाय नमः, माधवाय नमः, ओम सर्वदेवताभ्यो नमः। गौटनीन, तोर नाम अउ गौटिया के नाम ला ले लेबे वो। जोर से लेंव का महाराज? जोर से मत ले, समाज में भर्री भात खवाए लग जाही। हमर छत्तीसगढ़ में पति देव के नाम नहीं ले। हाँ, ले महाराज। हाँ, मन से लेथे, हाँ। हरि ओम केशवाय नमः, माधवाय नमः, ओम नरवाय नमः, ओम सर्वदेवताभ्यो नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। बोले लखन सिया रामचंद्र की। जय। बोलो पवन पुत्र हनुमान की। जय। जा रे श्री श्री 108 श्री कच्चा धनिया बंगाला मिरी, अउ एक ठो मोर बर राजश्री, अउ दू झन टूरा सन में एक झन टूरी फ्री। देख लेबे गौटिन, इही अवइया साल में अगर तोर गोदी में केहेंव केहेंव नइ करिस ना, त ते तोर मुंह में थूक देबे वो। कोन अपन मुंह में थूकथे महाराज? त का मोर मुंह में थूकबे? दुनिया अपन मुंह में थूकथे से पिछले। हाँ महाराज। अउ किराए में त नी मिले मुंह ह, देते एक आध कनक थूक देते वैसे की के। हाँ महाराज। चल, ये दे पूजा पाठ संपन्न हो गे वो, ठाकुर देव महाराज के पाय पल्लागी कर। ए टुल्लू बाबा घलो, ये त अब्बड़ जल्दी नाराज हो जाथे। हाँ। हाँ, हो गया, महाराज मन के नहीं लगत होही का वो? परत हन महाराज। हाँ, हाँ। ले खुश रहा, आनंद रहा वो दाई। ये दे, अब पूजा पाठ संपन्न हो गया, अगरबत्ती लेके तुलसी मैया में खोंच देबे वो। हाँ महाराज, अब ये दिया ल महाराज? वो दिया ला खटिया के तरी में रख देबे, रात भर में भभक जाहू, सुबेरे तक से स्वाहा हो जाहू। ओहो महाराज, बने पूछथों ता। एला सब तुलसी मैया कर रखथे, एला सब पूछे के बात हे वो। हाँ ले ठीक, जात महाराज आय। चल, आहू, आहू, आहू। आहू, आहू ना वो, काबर नहीं आहू वो। जय शंकर, जय शंकर, एंजॉय शंकर। उभरौली म झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर। उभरौली म झन भुलाबे रे, कई किसम के लड़ैया रे मोर।